माफ़ करण सिखो। जेको माफ़ी ॾींदो आहे अल्लाह बि उनखे माफ़ कंहिंखां ग़लती थी वञे कसूर थी वञे तव्हांखे कंहिंखां ॾुख या तकलीफ़ पहुचे ऐं उहो तव्हां वटि माफ़ी वठणु अचे त उनखे माफ़ कंदासीं। सम्झो था अल्लाहुम्मा इन्नका अफ़ूउन करीमुन तुहिब्बुल अफ़्व। या अल्लाह तू बख़्शणहार आहीं ऐं वॾो पाज वारो आहीं, वॾो करीम आहीं ऐं मुंहिंजा मालिक तोखे माफ़ी वणे। सम्झो था अल्लाह जी ज़ात खे माफ़ी वणे। ग़लती वारनि जी ग़लती माफ़ करे छॾियो, पंहिंजो कुसूर दरगुज़र करे छॾियो। अल्लाह तबारक व तआला खे इहा ॻाल्हि तव्हांजी ॾाढी वणे। कुल्लुकुम ख़ताऊन, असां सभु ख़ताकार आहियूं। केरु आहे जेको ख़ता खां वांदो हुजे? पर हिकिड़े ॿिए माण्हू जूं ख़ता थी आहे तव्हांजे जूं, तव्हां ख़ता कोन थी थिए, तव्हां ॾोह कोन था कयो, तव्हांजा गुनाह कोन था थियनि था या नथा थियनि? जेकॾहिं तव्हां अल्लाह वटां बख़्शिश चाहियो था त ॿियनि खे बख़्श करणु। ऐं जेको माण्हुनि खे माफ़ कंदो आहे अल्लाह ताला उनजी इज़त वधाईंदो। माफ़ करण वारे खे अल्लाह ताला इज़त में बुलंदी ॾींदो। पहिरीं इहा ॻाल्हि पंहिंजे ज़िंदगी जो दस्तूर बणाए छॾियो माफ़ करणु। उधर ते अची वियो तबे ते आयो माफ़ी घुरे छा कंदा? पलांद वठणु, वेर वठणु या उनखे गार ॾियणो या उनखे मारणु, धक हणणु, पंहिंजे अंदर जी बाहि कढणु, इन खां भलो आहे माफ़ करे छॾियो। इहा ॻाल्हि अल्लाह खे ॾाढी वणे। सम्झो था? ऐं ॿियो तव्हां पंहिंजे ज़िंदगी में विसारणु सिखो। कंहिंजी ग़लती कंहिंजो कुसूर विसारे छॾियो। सम्झो था? जेकॾहिं विसारे छॾींदो त ज़हन खे सुकून मिलंदो। जेका शइ यादि रखंदो उहा कंडे वांगुरु पई चुभंदी, पई ईज़ाईंदी, पई ॾुखाईंदी। अल्लाह साईं ख़बर अथव निंड छो ख़लक़ी आहे? निंड सुकून आहे न, निंड राहत आहे न। निंड विसारण जो नालो आहे। जेॾी महिल तव्हां शयूं विसारींदा आहियो तॾहिं तव्हांखे निंड ईंदी आहे। का शइ यादि हूंदी न, मिसाल कंहिंते कावड़ आहे, गुस्सो आहे, कंहिंजी ग़लती आहे, पिया यादि कंदो निंड न ईंदी। उहा ॻाल्हि पई हलंदी निंड न ईंदी। विसारींदो तॾहिं निंड ईंदी। इन जो मक़सदु इहो आहे त सुकून चाहियो था, राहत चाहियो था, इहे घटि वधायूं माण्हुनि जो विसारे छॾींदा। लिखियूं वेठा हुजो, दिलि ते छापियूं वेठा हुजो, बाबा मां ईंदड़ नसुलनि ताईं बि हिनखे न छॾींदुसि। इहो मोमिन जो शान न आहे। तव्हां सम्झी ॻाल्हि? विसारणु सिखो। कंहिंजूं ग़लतियूं, कंहिंजूं कोताहियूं, कमियूं पेशियूं विसारींदो ज़हन खे सुकून ऐं राहत मिलंदो। ऐं ॿियो टियों उसूल पंहिंजो इहो धारियो जो ॿियनि खे ख़ुशी पहुचाइण जी कोशिशि कयो। जेको ॿियनि खे ख़ुशी पहुचाईंदो आहे अल्लाह उनखे ख़ुशि कंदो। सुभान अल्लाह। इहो आसमानी कानून अथव। इहो अल्लाह जो जोड़ियल कानून अथव। ॿियनि खे तव्हां ख़ुशी पहुचाईंदो असल में उहा ख़ुशी पंहिंजे सिर खे पहुचायो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ॿियनि खे जेको ईज़ाए थो असल में उहो पाण खे ईज़ाए थो। असल में उहो पंहिंजे लाइ बाहि जो मच ॿारे थो, पंहिंजो पाण खे पाण परेशानी में विझे थो। जेको ॿिए खे माफ़ कंदो, ॿिए खे ख़ुशी पहुचाईंदो, अल्लाह ताला उनखे ख़ुशि रखंदो। कल्ह हिकिड़ो मूं वाक़ियो बुज़ुर्ग खां ॿुधो,
अजीब वाक्य ॿुधाई त अमेरिका में हिकिड़ी औरत हुई, वॾी नौकरी वारी हुई। पोइ नौकरी पूरी थी, उनजो मुड़ुस गुज़ारे वियो। उनखे $4 लाख पेंशन मिली। $4 लाख $4 लाख वॾी ॻाल्हि आहे। असांजे पाकिस्तानी सिक्के में तमामु वॾी ॻाल्हि आहे। $4 लाख उनखे पेंशन में मिलिया, उनजे बैंक जे खाते में जमा थिया। हाणे उहा औरत औलाद बि कोन हुअसि, मुड़ुस मरी वियो, अकेली औरत हुजे। हिकिड़े दफ़े सां सफ़र में काॾे वञे पई, मंझंदि हुई, काड़ो हो ऐं गाॾी हुनजी वॾी हुई। ओचितो हुनजो टायर पंचर थी वियो। हाणे उहो टायर खोलणो, कढणो, मटाइणो, औरत कमज़ोर सिफ़त आहे। वॾो टायर हो, खोलणो कढणो, हुन कोशिशि कई पर करे न सघी। हाणे बीठी हुजे त हाणे छा कयां? गर्मी, काड़ो हुजे, पगर ऐं बदन पुसी वियो सॼो। तेसीं हिकिड़ी गाॾी अची बीठी, नंढी गाॾी हुजे, नौजवान हिकिड़ो लथो। चईं त अदी तूं छो बीठी आहीं? मुंहिंजो टायर पंचर थी वियो आहे, इन जे करे। उन माण्हू ॾिठो त हीअ पंहिंजो माई वीचारी मजबूर आहे ऐं गर्मी आहे। उनखे चई मुंहिंजी गाॾी में AC आहे, तूं उन में वेह थधाण में, त मां तोखे टायर मटाए ॾियां। उन माई वञी वेठी, उनजी गाॾी में एयर कंडीशन हले पई, थधिकार में सुकून मिलियो। हिन नौजवान उनजी गाॾी जो टायर मटाए गाॾी तयारु करे ॾिनई। माई जो थधिकार में वेठी हुई। माई सोचियो त हिनखे मुंहिंजे लाइ एॾी महिनत कई आहे, गर्मी में काड़े में मुंहिंजी गाॾी जो टायर मटाए $500 मां ख़र्ची ॾियां। $500 हिन ॾिनुसि। उन नौजवान चयो, अदी मूंखे $500 न खपनि, मूं सिर्फ़ु इन जे लाइ कयो आहे त तूं ख़ुशि थी। मुंहिंजी ख़ुशी इन में आहे कंहिं माण्हू खे ख़ुशि करे मां ख़ुशि थींदो आहियां। कंहिं ॿिए माण्हू खे ख़ुशि करे मां ख़ुशि थींदो आहियां। तुंहिंजी ख़ुशी $500 खां वधीक मूंखे प्यारी आहे। बसि तूं ख़ुशि थी वञ, मुंहिंजे लाइ इहा ख़ुशी। 500 न वरितई। माई गाॾी में चढ़ी हली वई। पर माई सोचे पई केॾो भलो माण्हू हुयो, केॾो लख जो जुमिलो चई त मूंखे $500 न खपनि, मूंखे ख़ुशी खपे, ॿिए खे ख़ुशि करे मां ख़ुशि थींदो आहियां। पोइ अॻिते गाॾी हिनजी वई, हिनखे बुख लॻी, हिकिड़े रेस्टोरेंट ते आई। उहा माई वॾो को होटल हुजे, उन होटल ते अचे मानी खाइण जे लाइ लथी। पोइ जेका मानी खाराइण ते नौकरियाणी हुई उहा माई हुई, पर उहा माई हमल सां हुई। उनखे पेट ज़ाहिर थियल हुयो। हिन ऑर्डर ॾिनो मूंखे फलाणी फलाणी शइ खपे, उहा खणी आई। पर उहा माई अचे पई वञे पई त ॻरे पेट वारी हुई। सम्झी वई त हीअ औरत वीचारी मजबूर आहे, न त अहिड़े हमल वारी औरत वञी बिस्तर में सुम्हे आराम करे न। पर हीअ जेका हिन वक़्तु महिनत करे थी, सा मजबूर औरत आहे। पोइ उन ड्राइवर वारो हुनखे जुमिलो यादि पियो अचे त ॿियनि खे ख़ुशि रखण में मां ख़ुशि थींदो आहियां। पोइ हिन मानी खाधी। पोइ उन माई खे सॾु कई, चई तूं भरे पेट सां आई, तूं छाजे लाइ थी महिनत करी पई? चई मूंखे पेट आहे, मुंहिंजे मुड़ुस ग़रीब माण्हू आहे, थोरी हल्की पघार अथसि ऐं डॉक्टर चयो आहे त ऑपरेशन थींदो, हुन में $5000 खपंदा। सो हाणे कुझु मुड़ुस कंदो, कुझु मां कंदसि, हिते नौकरी कयां थी, कुझु पघार मिलंदी, कुझु मुड़ुस कंदो, $5000 गॾु थींदा, पोइ मां वियमि, मुंहिंजो ऑपरेशन सां थींदो, इन जे लाइ महिनत कयां थी।
त हिन माई सोचियो त हुन जेको जुमिलो चयो त जेको ॿियनि खे ख़ुशि रखे थो मूंखे उन में ख़ुशी मिले थी। हिन सोचियो त मूं वटि $5 लख मुंहिंजे पिया आहिनि बैंक अकाउंट में, मुंहिंजे कहिड़े कम जा, न मुंहिंजो पुटु आहे न औलाद आहे। उन 5000 जो चेक लिखी ऐं उन में पर्ची बि लिखी त तोखे मां टिप ॾियां थी, होटल में तूं मानी खाराई आई, तोखे ॾींदो आहे न ख़र्ची ॾींदो आहे होटल वारे खे, मां तोखे ही ख़र्ची में ॾियां थी। उहो साॻियो जुमिलो लिखी जेको हुन मर्द ॿुधायो हुअसि त ॿिए खे ख़ुशि करे मूंखे ख़ुशी थींदी आहे, $500 खां वधीक मूंखे ॿिए जी ख़ुशी वधीक ख़ुशि कंदी आहे। उहो जुमिलो उन कागज़ ते लिखी ऐं उनखे पंहिंजो उहो चेक लिखी $5000 जो उनखे लिफ़ाफ़े में बंदि करे कि हाणे हीअ अथई मुंहिंजी टिप अथई, पर हिते न खोलिजे, घर वञी खोलिजे। उहा माई पंहिंजी गाॾी में चढ़ी हली वई। हिन माई उहा पंहिंजो जेको लिफ़ाफ़ो हुयो टिप वारो उहो पंहिंजे पतलून में विधो, घर पहुती, मुड़ुस जो आयो, मानी गॾिजी ज़ाल मुड़ुस खाइण वेठा त मुड़ुस चयो तोखे पघार कॾहिं मिलंदी, तुंहिंजा महीना भरिजी आया आहिनि, कि बसि हाणे पघार ॿ टिनि ॾींहंनि में मूंखे मिलंदी, अलाह कंदो कुझु तूं कर कुझु मां कयां त वियम जो ख़र्च थींदो। पोइ चए थी हिकिड़ी औरत आई हुई मूं वटि गाॾी बीहारी, पोइ मानी खाधई, पोइ मूंखे टिप ॾिनई, लिफ़ाफ़ो ॾिनई, पर चई त खोलिजांइ न, घर वञी खोलिजांइ। पोइ लिफ़ाफ़ो कढी खोलियईं त हुन में $5000 जो चेक ऐं जुमिलो उहो लिखियलु हुजे जेको हुन माई हुन मर्द खां ॿुधो त ॿिए खे ख़ुशि करे न असुल में ख़ुशी इहा आहे जो ॿियो कंहिंखे ख़ुशि कजे, असुल ख़ुशी इहा आहे। उहा चिट पढ़ी, उहो मुड़ुस खिलियो, चई त उहो इहा माई हिन गाॾी अहिड़ी निशान पार पतारनी थी आई आहे, चई इन खे अॼु मूं हिन जी गाॾी जो टायर बदिलायो ऐं इहो जुमिलो मूं हिन औरत खे चयो हुयो जेको जुमिलो मूं ॾे मोटी आयो आहे ऐं $5000 मूं ॾे आया आहिनि। सम्झो था, जेको माण्हू ॿिए खे ख़ुशि करण जी कोशिशि करे थो न, हक़ीक़त में अलाह ताला ख़ुदि उनखे ख़ुशि करे थो, या पंहिंजी ख़ुशी आहे ॿिए खे ख़ुशि करे। हिकिड़ा माण्हू हूंदा आहिनि हर भरू कंहिंखे चिचलाईंदा, ईज़ाईंदा, ॾुखाईंदा, ॿियनि खे ईज़ा पहुचाईंदा।